पीटीआई जे वधीक अॻुवाणनि तोड़े कारकुननि खे 9 मई जे ॿिनि केसनि में सज़ा ॿुधाई वई आहे। लाहौर जे दहशतगर्दी तोड़ अदालत 9 मई शादमान थाणे ऐं रात बेकरी में भॼ तोड़े बाहि ॾियण जे ॿिनि केसनि जो महफ़ूज़ थियल फ़ैसिलो ॿुधायो। दहशतगर्दी तोड़ अदालत जे जज मंज़र अली गुल ॿिनि केसनि जो फ़ैसिलो ॿुधाईंदे पीटीआई जे अॻूणे वाइस चेयरमैन शाह महमूद कुरैशी खे बरी कयो। अदालत पंजाब जे अॻूणे गवर्नर सरफराज़ चीमा खे 10 साल कैद जी सज़ा ॿुधाई। 9 मई केसनि में यास्मीन राशिद, मियां महमूद रशीद ऐं एजाज़ चौधरी खे भी 10 साल कैद जी सज़ा ॿुधाई वई आहे। केसनि में 45 जवाबदारनि जो ट्रायल थियो, जिन मां 25 गिरफ़्तार ऐं 15 इश्तिहारी करार ॾिनो वियो, जॾहिं त हिकु जवाबदार फ़ौत थी चुको आहे। शादमान थाणे ते भॼ ऐं बाहि ॾियण वारे केसनि 12 जवाबदारनि खे बरी करण जो हुकुम ॾिनो वियो। बरी थियलनि में सलमान अहमद, अब्दुल कादिर, फैज़ान, तैयब, सुल्तान, शाहिद बेग, माजिद अली, वक्त रवान, सोहेल खान, अवैस रफ़ीक़ुद्दीन ऐं फरीद शामिल आहिनि। बेकरी ॿाहिरां भॼ ऐं बाहि ॾियण वारे केस जो ट्रायल भी कोट लखपत जेल में मुकमल कयो वियो। जवाबदारनि में शाह महमूद कुरैशी, यास्मीन राशिद, उमर सरफराज़ चीमा, एजाज़ चौधरी, मियां महमूद रशीद, आलिया हमज़ा ऐं सनम जावेद शामिल आहिनि। गाॾियूं साड़ण वारे केस में 25 जवाबदार नामज़द आहिनि, जिन मां 7 खे इश्तिहारी करार ॾिनो वियो। 12 जवाबदारनि जो ट्रायल मुकमल कयो वियो। कुझु ॾींहं अॻु दहशतगर्दी तोड़ अदालत क़ौमी असेंबली ऐं सेनेट में मुख़ालिफ़ धुर जे अॻुवाणनि उमर अयूब ऐं शिबली फराज समेत ॿियनि पीटीआई अॻुवाणनि तोड़े कारकुननि खे सज़ा ॿुधाई वई हुई।